जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना जोक जोक बई तुर्रा मुहावरा एरोत। तो लगे ओरे नन्दन, अड़खा बाना। इदी गही माने एन्दरा तली, तो इदी गही माने तली मंडी ओन्ना। और इदिन वाक्य कमओत होले एकासे मनो, या एकासे भी वाक्य बना सकी। तो मंडी ओन्ना वाक्य नीन एन्ने हूँ कमआ सकदय, नीन अड़खा बाचकय। मुन्द एरदत अड्डे एरना। इदी गही माने तली खीस नन्ना, नीन एंगन एन्देरगे अड्डे एरदय। मुन्द अल्ला लेखा पच्चना। इदी गही माने तली पच्चना गूटी लूर मल बरना। मंगरस गा अल्ला लेखा पच्चियस केरस। मुन्द एरदत अंगली एदना, धिराबाना। कला जे नन्ना रई से ननके, एंगन अंगली अम्बा एदआ। मुन्द एरदत आलारिन बीन्ना। इदी गही माने तली ढिबा नास नन्ताना। वाक्य एन्ने कमआ सकदत, आलारिन बीना गेम एन्नेला थाना बंचकी रई। मुन्द एरदत आलारिन नलताना, मने कचकच नन्ना। रहा होसिन नन्तारकिम अम्बोत, मने आसिन कचकच नन्नाकिम अम्बोत। एन्ने आगे एरदत आलारिन अलखना। नन्नर गही दुखेन एरर खुसमारना। दुखे सारका आलारिन अलखना दव कत्था मल्ली। मतलब दुखे रओर अबड़ा आलारिन एरा की अपने खुसमारना बढ़िया कत्था मल्ली। एन्ने बआ लगी। इसन मुन्द एरदत अकिल एबसरना, घोखआ या तो बुझुरआ पोलना। कोहाँ तंगदस ही नास मंजका ख़ोख़ा सुकरस गही अकिल दिम एबसरा केरा। तो नाम इन्ना बई तुर्रा मुहावरा एरा लक्कत। तो इन्ना इन्दम ईद एकासे लग्गिया कि इदिन और एकासेम बअर की तेंगना मनो एंगा गे का इन्दा नू भी ठीक रई, कोड़े रई, अदिन कमेंट नू तेंगके। और होरमारिन वीडियो एरा गे धइन बाखदन। दव उल्ला।